सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली विधानसभा चुनाव के नतीजा 11 फरवरी के आवत, बाकी एग्जैक्ट पोल सर्वे बता रहल है कि दिल्ली में एक बेर फिर से केजरीवाल के सरकार भारी बहुमत से बनत। शाहीन बाग दिल्ली में सवेरे से सांझ तक वोट देवे वालन के लाइन लगल रहा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और श्रीलंका के प्रधानमंत्री महेंद्रा राजपक्षे के बीच द्विपक्षीय संबंध पर बातचीत हुई। रैदास जयंती पर बिहार के राज्यपाल फागू चौहान सभे के शुभकामना देलन और कहलन कि रैदास के जिंदगी से प्रेरणा लेके देश और समाज में एकता, प्रेम और भाईचारा बढ़ावल जा सका है। जस्टिस बोबडे कहलन कोई मुकदमा से पहले मध्यस्थता करल बड़ी जरूरी है। बिहार कृषि विश्वविद्यालय भागलपुर में विलुप्त हो रहल औषधीय पौधा के बचावे लेल और एकरा संरक्षित करे के उपाय करल जा रहल है। राम जन्मभूमि न्यास के तरासल पत्थर से बनत अयोध्या में श्री राम के भव्य मंदिर। अमृतसर स्थित गोल्डन टेम्पल में टिकटॉक वीडियो बनावे पर प्रतिबंध लगावे लेल बजाबता एगो नोटिस चिपका देवल गेल है। चीन के हुबोई में फंसल केरल के 15 छात्र के कोची लावल गए। कोरोना वायरस से दुनिया भर में 35,000 से बेसी लोग प्रभावित हत। अबले 723 आदमी के ई वायरस के संक्रमण से मौत हो चुकल है। पुलिस के पिटाई के एगो वारंटी के मौत होवे के बाद कटिहार में अबारपुर थाना के फूंक देवल गए। थाईलैंड में एगो सैनिक गोलीबारी करके 20 आदमी के मौत के घाट उतार देलक। ई गोलीबारी में 14 आदमी घायल भी हो गए। कोरोना वायरस से प्रभावित देश के अमेरिका 100 करोड़ डॉलर आर्थिक मदद देवे लेल तैयार है। पाकिस्तानी अदालत में आतंकी हाफिज सईद के खिलाफ फैसला एक बार फिर टाल देवल गया। हरनौत रेल कारखाना में 35 रेल कर्मी सभे के जीएम ललित चंद्र त्रिवेदी सम्मानित कैलन। सीएए और एनआरसी के खिलाफ नागरिक संघ मोर्चा निकालल गांधी मार्च, जे गया जी के गांधी मंडप से निकल के जहानाबाद पहुंचल। बीएमपी ग्राउंड बोध गया में पांचवा दिन सेना बहाली में 270 अभ्यर्थी लिखित परीक्षा लेल सफल घोषित कर गेल। बोध गया दुमहान स्थित एसबीआई के एटीएम कार्ड के चोर सभे 15,76,000 रुपया उड़ा ले गेलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 302 के आयोजन करल गेल, जेकरा में 2 दर्जन से बेसी कवि अपन कविता के पाठ कैलन। माघी पूर्णिमा के अवसर पर आज गदाधर देवघाट पर करल जाए फल्गु महाआरती। और अब कुछ खेल के समाचार। दूसर का एक दिवसीय मैच जीत के न्यूजीलैंड भारत के 2-0 से हरा के सीरीज पर कब्जा कर लेलक। अंडर 90 विश्व कप के फाइनल आज बांग्लादेश और भारत के बीच खेलल जाए। भारत एकरा से पहले अंडर 19 विश्व कप 4 बेर जीत चुकल है। एफआईएच प्रो लीग में भारतीय पुरुष हॉकी टीम विश्व चैंपियन बेल्जियम के भुवनेश्वर में 2-1 से हरा देलक। कबड्डी विश्व कप खेले लेल भारतीय टीम पाकिस्तान के लाहौर पहुंचल। भारतीय महिला क्रिकेट टीम T20 में ऑस्ट्रेलिया के 7 विकेट से हरौलक। और जहां तक मौसम के सवाल है, दिन में गर्मी तो है, बाकी रात के अभियो कनकनी बरकरार है। मौसम विभाग बतावा है कि 10 बच्छर में इतना लम्हर दिन तक ठंडा ई बच्छर पड़ल। ठंडा से अभी सभे कोई बच के रहता थे। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।